आर्फाय डिजिटल में हिकु भेरो ॿीहर भली कार चवंदासीं रूसी सदर व्लादिमीर पुटिन पाकिस्तान ऐं रूस जे नातनि में हाकारी अॻु भराई जो ज़िक्र कंदे चयो आहे त पाकिस्तान ऐं रूस जा लाॻापा दोस्ताणा पाकिस्तान जे नए सफ़ीर

अमरीका तारीख़ में यो पो भेरों ज कं अदालत तो सदारती उम्मीदवार के अरह सौ अठहठ की शिक तहत ना अहल करार दिनों हुए अदालत जो चवण है तो ट्रम्प कैपिटल हिल से हमले में मुलवस होबब उहदों संभालने के अहल ना है। सदर ट्रम्प की चूंड मुहम अदालती फ़ैसले के ग़लत और गैर जमुरी करार दिनों है अदालती फ़ैसलो रुगो कोलारोडो में लागू थी ट्रंप तर्जमान फ़ैसले के गैर जमूरी करारीदे अमेरिकी सुप्रीम कोर्ट में अपील दाखिल ऐलान किया है डोनाल्ड ट्रंप के चार जनवरी तई कोलारोडो कोर्ट के फ़ैसले खिलाफ़ अपील दाखिल जो वक्त है

हिकु अफ़गान शहरी सिख ऐं ईसाई बिरादरी जे माण्हुनि जे टारगेट किलिंग में मुलविस निकितो पिशावर पुलिस में सरबराह जा तफ़सील जारी करे छॾिया जिन में चयो वियो आहे त पिशावर में फिरकेट किलिंग में हिकु अफ़ग़ान शहरी मुलविस हो दस्तावेज़नि मूजिबि दहशतगर्द ज़िनि ईसाइनि ऐं पंज मज़हबी अगवाननि जी टारगेट किलिंग में मुलविस हो दहशतगर्द ज़र जो तालुक अफ़गानिस्तान सां हो ऐं पाबंदी मरियल तनज़ीम जो सरगर्म कारकुन हो दस्तावेज़नि में इहो चयो वियो आहे त गुरबल दहशतगर्द ज़फर पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो आहे हौसिन जे हमले जे ख़ौफ़ खां अमरीका हिकु ॿियो जंगी जहाज़ु ॻाढ़े समुंडु ॾांहुं मोकिले छॾियो आहे विचोभर वारी जंग सबबि ॻाढ़े समुंड में छिकताण वधी रही आहे अमरीका सामुंडी कॉरिडोर खे महफ़ूज़ बणाइण लाइ ख़ासि उपाउ वठी रहियो आहे इन खां अॻु बि ॿ अमरीकी जहाज़ रेड सी में, में मौजूदु आहिनि होसी बागनि जे जहाज़नि ते हमले खां पोइ अमरीका रेड सी में जंगी जहाज़ ऐं स्पेशल फोर्सिस मुक़ररु करे छॾिया आहिनि अमरीकी बचाव वारे वज़ीर लाइट ऑस्टन ईरान ते यमन जे हौसियुनि जी पुठिभराई करण इल्ज़ाम भरियो आहे व्लादिमीर प्यूटिन टों भेरो सदार नामजदगी कागज़ जमा करा छया रूसी सदर व्लादिमीर प्युटन बिन दहाकन का अरसे मुल्क से हुकूमत कर रो है उन मार्च ब हजार चौवी के सदारती चूं लामजी काागज़ जमा करा छूस में पोलिंग जो जमल पंद्रह सत्रह मार्च तं जारी रह सदर प्युटन बजार बारह का मुल्क जो सदर है वह उवीस सौ नवानवे का बजार तीर आजम रो जिन साल बजार का हजार अठ त सदर रो बजार अठ का बजार बारह आजम रही चुको है नाजरीन आर एफ आई डिजिटल में फिलहाल एत ही इजाज़त अलग